हम चुलबुल झा अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी। सबसे पहले आई चैनल के माध्यम से अहाँ सब गोटे के जितिया के हार्दिक शुभकामना। जे करे छी जितिया तकरो शुभकामना, जे नहीं करे छी सब गोटे के हार्दिक शुभकामना। और जितवाहन सबके पुत्र के आशीर्वाद देथुन। आई हम अहाँ सबसे साझा करऽ जा रहल छी जे 2023 में जितिया कहिया शुरू भ रहल है, कहिया व्रत होत, कहिया नहा खाय है, कहिया पारण है, ओठगन है कि न है, किते घंटा के व्रत है। मिथिला पंचांग के अनुसार एहि साल 2023 में जितिया कहिया सब कहिया तक भ रहल है से सब जानकारी आई हम एहि वीडियो में अहाँ सब लोग से साझा करब। 2023 में जितिया शुरू भ रहल अइ 5 अक्टूबर दिन बृहस्पति के नहा खाय होइत। नहा खा के दिन नहाय खायल जायत। ओहि दिन नहा खा के दिन पितराइनो खेती, जिनकर सास मरि गेल छथिन सएह सब पितराइन खिएथिन। ई नहीं जे सास से परेशान हैब से हो सब अपन खुआबऽ लागब। नहाय खा के दिन तेलो खरी चढ़त, खीरा अकुड़ी चढ़त और 6/10/2023 के दिन शुक्रवार के दिन व्रत रहत और शनिवार 7/10/2023 के दिन शनि के दिन पारण होत। ओठगन से हो आई। ओठगन गुरुवार 5 अक्टूबर 5/10/2023 दिन बृहस्पति के भोरहरिया में ओठगन हैत। पबनैतिनो ओठगन करती। लगभग एहि साल 30 घंटा के जितिया रहत। शनि के 7/10/2023 के पारण हैत। सब गोटे के जितिया व्रत के हार्दिक शुभकामनाएं।